सबो काम बुता मोरे ठेका हे, जोर गे अभी तक उठ नहीं सकत हे सो के। हैं? यहाँ ते आए ते हमला तपे बर आए हे, डबल छोड़ के ते। नहीं तभी बैठे, जरूर ना चाल में आगी लगी सोई तभे छोड़ी से। हम सब बुता कमा कमा के मरते रहन। अरे, काय बुड़ू बुड़ू करत हस ते? काय करत हस बुड़ू बुड़ू? का करत हस बुड़ू बुड़ू का? तोर आँखें नहीं दिखत हे? हाँ? हैं? ओला जोर के ना बुलास तोर बहिनी ला। नींद आ गई सोई, त सो भुला गे। अरे घर के बुता ओ करत हे, ते करत हस। आय, एमे काय हिचका पारी वाले बात हे? हाँ, मैं तो घर के नौकर हूँ। जब क्या रहूँ तब को तो घर में कमाए बैठे हो, और उठा नहीं सकत हस। अरे उठा देत हूँ, एक थोड़ा चाय बना देते ऐसे पगली। हाँ, मोर बर तो बस चाय बना के दूँ, रखे सबको ना बोरा पूरा ला के, तो चाय बना के दूँ। मर के भगवान, साले तोर कारण से साले कुछ दिन में परेशानी में पड़ जात हूँ। अरे, वो दिन शक्कर ला हूँ, अति जल्दी शक्कर खत्म हो गई, तोर दादा दाई घर भेजे तुम्हें शक्कर ला। हाँ, मोर दादा दाई मन ओड़ा दे रखे, तोर बहिनी भैंसी, वाह, चाय पर नहीं तेला, दे दे, मत कर, अरे, ठेस सुसा दूँ, बता दे, भैंसी वैसी मत बोले कर पगली, ये लंग फंग बात दुनिया भर काबर उड़िया फंस रे। मोर तपे में बुला हा। चुपचाप रह बे। साले, बोला नहीं, साले लड़वंती भी तो। अबे ला देख कैसे जोर गे तेला। काय हो गे भौजी? कते आवाज आत रहिस, कलर कलर करत हे तुमन। हाँ, ते चाहते छस, मोर भाई भौजी मन बने से मत रहे कके तो छाती में ना धसका देते। हमन दोनों को ले बने बने देखे, ना लोग, ना लइका, ना डौका, छोड़ के एकरे सेती आ हस बोलता ठोकर के। नहीं चाहत हूँ भौजी, मैं इसने वो तब ले मैं बुता कर देता भौजी, ते कलर मत करो। हाँ, तो बुता कर ना, बोले से नहीं हो जाए। हाँ, ले मैं करत हूँ, ते शांत हो जा भौजी। शांत हो जा भौजी, अतका मया लगतिस ना, तो तभी जोर गे नहीं रहतेस, आप बुता कमा डरतेस। पूरा दिन बेरा हो जाथे भौजी, करत तो सबे बुता रत करथन चे, बोले काम को मत कर, तो तबियत खराब। हे भगवान, आज मोर डौका सही में सब लोग सुने नहीं पड़तिस, का किस्मत बनवा के सब लोग मोहित से सुने पड़तिस। बड़ा साले संसो वाले बात हे गा। अब ये बहिनी ह बैठ गे हे, त बाई ल कोई चीज ला समझना चाहिए। साले डौकी ला रात दिन सो हस, ये बुता नहीं करे हस, एला वैसे कर देस, एला ऐसे कर देस, रात दिन लड़त रहिथे। ये साले ले डौकी करन में परेशान हो गए भगवान। एक तो एक झन ये दे मोर बहिनी बिचारी है, ये दे आगे हे बढ़िया, आए तो राहत तो काम बुता नहीं कराओ धराओ द भगवान, का काम बर आए तेला, ये चीज नहीं हो, झगड़ा लड़ना चाहिए। करे जा साले, का करे जा, तइसे लगथे गा, साले दिमागे काम नहीं करे मोर। भैया, सुन तो ना। हाँ। मोला 200 रुपया चाहिए रहिस गा। 200 रुपये चाहिए? ते काबर टेंशन लेथस बहिनी? वो जेब में हवे, जा निकाल लेबे, जा। जा जेब में हवे, निकाल लेबे, 200 निकाल लेबे ना। हाँ, हाँ। पेंट में का जैसे तुझे पेंट में दिया। ये दे, अरे का, ये ले जा। इतना दिन में आत हन जी, पूरा गांव के नजारा ऐसा बदल गे ना। ये दे, देख ना, आवास पूरा बनवा डरी। ये दादा, माटी के घर रहिस ना। हाँ जी। ए देख, कालीच मिर्चा लाग रखे हूँ, अब आज भर खत्म हो गए। ये आज दिमाग कहाँ हस वो? घूमत होई। अब एक झन भी कहाँ? मिही ला लेथों दाई, का मिर्चा चाउर भुला गे हूँ। पैसा रखे हूँ, तेल उठा लेथों। सुनत हस का जी? पता नहीं कतरा ना अपन मुख ला टारे हे। आई, मैं ते जगह 200 रुपया पैसा रखे हूँ मोबाइल के नीचे में। रातेच को मोल दिस हे सामान नहीं करके केहेंव ता। अरे जरूर सुबह का उठे ता मोबाइल के नीचे में पैसा रख दे। अरे पैसा गिस ते गिस कहाँ? मोर पैसा को कतका मुर्दा निकलिस, कोन खटिया रहिस हे तेमा मोर पैसा चोरा के रखे। अतका दिन हो गे मोर घर के ठनारी गाड़ी नहीं गंवात रहिस हे, कत्ते राड़ी दुखाई मोर पैसा चोरा के लेगे होई ते। अउ पता नहीं कोन जाने कते रहना हमर मुख ला काला करे गे हे आदमी आते। कोन जाने हमर घर के पिए खाए बर धर के लेगे के अपन बहिनी ल दे हे, बहुत नहीं दिखत हे, झांक लो। पक्का मन दोनों भाई बहिनी में से कोई ना कोई धरे होई पैसा ला। आन तो दे बहिनी के मैं आरू कुछु ल कहूँ, मोर बहिनी ल मत का, मत का। अब वो पैसा मांगत रहिस, काली जुआर जरूरत हे करके, वही तो नहीं चोराइस होही। देखे चोट्टी का मुर्दा निकल जाथे, तो खटिया रेंग जाथे चोट्टी कहीं के हा, मोर पैसा चोरा के रह गे। कहाँ गे रहे सिया? बाजार गे रहे भौजी। बाजार गे रहे, का ले गे रहे हस? ओ भैया से पैसा दे के सामान ले गे रहे। कतका झूठ बोलबे, शर्म कर ले, कतका झूठ ला। हाँ, वो पैसा चोरा के लेके कब ले, के पैसा लेके हस? मैं चोरी नहीं करे भौजी, मैं पैसा भैया लग मांगे, मैं चोरी नहीं करे भौजी। भौजी। त के पैसा लेगे, चोरनी चोरा के पैसा दिस तोर भैया हा? भैया ला मैं 200 रुपया मांगेंव, मोला 200 रुपया दिस हो जा। कतका झूठ बोलथस रे, तोर जैसे झूठी। तोला हमन अपन घर में रहे बर ठिकाना दे हन, खाए बर दे हन, पहिने बर कपड़ा, अउ मोरे पैसा चोरी करे तो शरम नहीं आइस घर के पैसा चोराए के में? मैं चोरी नहीं करेंव भौजी, तैं मोर दाई बरोबर, मैं तोर से मांग के खाथंव, लेकिन चोरी नहीं करेंव भौजी। त मोर पैसा कहाँ चल दिस? जब नहीं चोराए त मैं मोबाइल के नीचे में 200 रुपया रखे हंव, 200 ला। भैया मोला कहिस हे त मैं निकाले हंव भौजी, मैं चोरी नहीं करे हंव। तैं पैसा नहीं धरे हस? नहीं धरे भौजी, मैं भैया ला मांगे हंव त जा निकाल लेबे कहिस हे त मैं निकाले हंव। सुन, तोर भैया हा पैसा निकाल ले करके किहिस त तैं निकाल लेस, अउ तोर भैया हा जेकर घर सन बिहाव करे रिहिस हे, तेकर घर किहिस हे, बुलाइस का तोर भैया निकल जा किहिस तब आए हस का? अब तैं मोर घर में ना, तैं रबेच मत, या तैं रबे या मैं रहूं, देख ना, बहुत होगे तोर चोरी करना, मैं बहुत थक गया हूँ, समझे? अरे! सुन तो तैं हा। का होगे, का होगे? एला पैसा दे हस तैं हा? पैसा कौड़ी तो नहीं दे हूँ, दे देखिस? नहीं, नहीं। कतका झूठ बोलत हे, पैसा दे। जेब से निकाल लेबे, अइसे कहिके रे। तोला तो बाद में देखहूँ, अभी ला होना चाहिए मोर घर ले निकल, चल। तैं निकल मोर घर ले। नहीं करेंव। अरे, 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 निकल। अरे। का हो गो? अरे। आपका? बुआ? खुश रह, खुश रह। अउ सब बढ़िया, बढ़िया। हाँ, हाँ। हाँ, त ये तुंहर ब्लॉक में पानी कांजी कैसे? नहीं, छोड़ दे, हम पहले अपने घर ले निकल, चल तो हट। तैं छोड़ तो, कैसे करे तो सब बता है, काबर ओला निकालत हस घर ले? तैं कुछ जानस नहीं बेटी, ये हमर घर में जब के आए हे, दोखी का तरह हमर घर ला पूरा सत्यानाश करके रख दे। मैं नहीं चुराए हूँ बेटी, वो भैया कहिस हे निकाले के, मैं भैया के पैसा कहिके निकाले हूँ, मैं नहीं जानत हूँ भौजी के पैसा कहिके। वो तो कहत हे ना अम्मा कि भैया ह बोलिस त निकाले हे कहिके, त एमा घर से निकाले वाले कौन सा बात हे अम्मा? ए बता बेटी, मैं एक-एक रुपया, दू-दू रुपया सकेल सकेल के घर के सामान बर मैं ला ला के रखे रहत हूँ। अउ ये पैसा का जरूरत हे बता? एक बार लुगड़ा, चाकी, सबो चीज ला तो मैं खरीद के देवत हूँ, तैं घर के पैसा का करिस तेला पूछ पहली। ले कुछ मत जान दे, तुमन लड़त रहो। ले अम्मा, छोड़ा भइगे, तो बात ला करहा त ध्यान में मत रखे कर, चलो अंदर भइगे। चल। वाह रे, वाह रे मयारू, जइसने बहू, तइसने ओकर बुआ, दोनों के एक ही नाक मुड़े, वो कौन से सही हे? आहे लाल बेदरी का तरह धक्का लगा घर में जाना, मैंने ओकर बाप के घर हे, तइसे घुसा, तुम दोनों बाद में देखूं। सुन ना जी। हाँ, बोल ना जी। मैं तुम्हारा एक ठन बात कहत हूँ। हाँ, हाँ। महू ला अच्छा नहीं लगे जी, नोनी के ऊपर हमेशा चिल्लात रहत हूँ, बरसत रहत हूँ। काय आरा पड़ोस वाले मन दुनिया भर के गोठ ला गोठ अरे, दुनिया भर के बात करथे, सही बात हे। त मैं ये कहत रहे हूँ। हाँ। चेनुआ ओकर बड़े भाई कन चल देथे हमर भैया के। हाँ, हाँ। अउ ओकर संग सलो बात बात कर कुरा के हमर नोनी ला ले जा लेतिस कहत रहे हूँ। हाँ, जे तुमको दिक्कत आए, सही बात हे। अब काय बहू बेटा घर द्वार अब जानत हस, कुछ चीज अब नहीं हे। हाँ। अब कोई दूसर बनवाबो, लेगबो, तभो अभी कोई मन के लेखा जोखा हटे नहीं हे। हाँ, त हमन काकरो भी ओकर हाथ ला धरा नहीं सकत हन। हाँ। अउ आज मोर बहुते ज्यादा गुस्सा लगे जी, 200-200 रुपया चोरा के लेग गेले। बताइए, अच्छा बात हे तोर बहिनी के, ये काम अच्छा करिस करने, बता। अरे, मैं ओला बोले रहे हूँ गा, मोर जेब से निकाल लेबे, पैंट अंदर में हे कहिके। हो सकथे कोई तोरे अलमारी या बैग वैग जो भी खुला रहिस होही, कोई निकाल के ले गिस होही, तो एकर बात ये हे। पर अतिया हो गे जी, मैं कइसे थी तो साफ बता दो। आज हमन अइसने करबो त हमरो बहू बेटा वाले हे, त हमर बहू देखही का सीखही बता, कल चल के हमरो मन के ऊपर वो बोझा बन जाही। त डायरेक्ट ओकर चेंदुआ से मिलते कहाथे। चेंदुआ से पहले मिल के थोड़ा चर्चा वर्चा छेड़ देते हैं। बस, बस। फिर बतलाहूँ मैं, हाँ। काय चेंदुआ ना ओकर भाई हरे, हाँ, है ना भाई? हाँ। अपन छोटे भाई समझे का बात हे, का नोहे, कैसे का होइस हे ओमन के बीच में, अउ कैसे मन आगे आज तक फोन फान कुछ नहीं करत हो मन ह। हाँ, हाँ। तो भाई मिलजुल के अब सियान आदमी, मैं जो हूँ नहीं शोभा दे ना। त ऐसा लगते ते घर द्वार ला ते देख, मैं थोड़ा चंदवा से त अभी चल, अभी नहीं जाना, अभी रात हो गया, अभी रात में कहाँ जाबे? चल सोबो, मैं दरवाजा लगात हूँ। ले चल, चल सो, दरवाजा लगात हूँ। ले चल, ठीक है। वो दरवाजा बंद है, वो दरवाजा, अब मैं कहाँ सोऊँ? हे भगवान, आज मोरो घर दुआर बढ़िया रहतिस, मोर पति बढ़िया रहतिस, त मोला ये सब चीज ला झेले ल नइ पड़तिस। सुघर रहेन हमू मन ह। उहू भरम मुंह त मर गे, महू भरम मुंह त मर गे। मैं का करंव भगवान, मैं ये रात के जनम छोड़ंव। हे भगवान, ये तो फिसल के गिर गे, मैं गुंडियो घलो चिपक गे। भौजी देखही त फिर मोला चिल्लाही। कइसे गिर गेस बुआ तैं हा? ए तो साड़ी फिसल के गिर गे हँव वो। उठ, उठ। ए तो ए गुंडी ह चिपक गे, चिपक गे। तोर सास ह फेर कही मोला वो चपटा डरेस के। अरे, तैं टेंशन मत ले, मैं बोल दूँ, मैं है ना, मतलब कि गिरा डरेंव के कहि दूँ, तैं टेंशन मत ले, ओ दे ओ बाल्टी हे, तेमा चल दे पानी ले बर, ठीक? हाँ। तोला लागिस थोड़ी बुआ? नहीं लागिस हे, बस थोड़ा मेरे गोड़ में होइस। ले ठीक हे, त जा। हाँ। दरवाजा तो खुल गया। खाली गुंडी रख दे हे, सुबह सुबह खाली गुंडी सामने में रख दे हे। उल पानी वानी लाने तो सूठी सोही ता। लगथे दुआर पानी को, मैं ही ला लेथँव पानी। ए दादा, मोर नवा गुड्डी ले कोन पटक दे, काकर खटिया हाथ गोड़ लुड़वा मार दिस हे ते। मैं का बताऊं, कोन हरे ते? हाँ, एकर आँखी नहीं दिखिस होही, सुबह सुबह अब ले तो चार ठो सुनही त का कही, सुबह सुबह उठ के देखे तो कोन पटक दिस गुंडी, नवा गुंडी अभी छोड़ा के ला रहे हँव। अरे अम्मा, थोड़ी से पटका के जाने, मैं ना पानी ले गए रहेंव ना, सुबह कन त आत रहेंव ना, त फिर गिर गे हँव अम्मा। हाँ, खाए के कैसे लोंदा लोंदा खात हो? हरियार खात हे, नान चुन गुंडी तो हाथ गोड़ में लोकवा मार दिस, गुंडी नहीं। अरे, अब छूट गे त का करँव, सुना के सोखा जी, अब मैं थोड़ी गे ना, छूट जा कहिके। हाँ, तो दादा घर के होतिस त संभाल के रखते। दादा उधर बीच में मत ला, हाँ। उंगली नीचे कर ले। काबर मैं दिखा जा, मोर दादा उधर बीच में मत लाबे, हाँ, सीधा कह देत हँव। एक तो रांध के खवाए हँव ना, तेला नहीं खवा, अपन अलग खा, हाँ। फेर रांधबे अपन जाके चिल्लात रहिबे, कचर कचर मत करे कर बिहन्ना ले। भाई, तोर तो मुंह काला हो, लड़ंतीन कहि के कहाँ कहाँ ला हस, मरो। लड़ंतीन कहि के अपन के मुंह खुद खजुआत रहिथे बिहन्ना कर ले। बुआ नो हँव समझे, मैं जो तो सुन के रही हँव। मोर तो किस्मत फूट गे, तोर जैसे सास पाके समझे। देखत चल तो सुनाई से। हाय दादा। देखत हस, एकर मुंह कीरा पड़ जातिस तेला, हाँ? ओकर दादा का, ए, कैसा कैसा बहू मोला मिलना मिल गे लड़ंती, अतना सीधवी में आदमी सब मन पारा मोहल्ला में मोर जैसे सब लोग बोलते सास मिले, एकर जैसा बहू दुश्मन ला मत मिलतिस, कहाँ का मोरे किस्मत जाओ। ए बाबू! काय रे? ते ना अपन वाइब्रेशन ना वॉल्यूम थोड़ा कम करके रखे कर तो। हाँ रे बेटा। हाँ। तुम्हाला एकदम वो लगत रे, मोर दुख ला मैं का नहीं, मोर बहिनी के गुंडी हो गे, ऐसे हो गे तो ऐसे हो गे, पटका गे, पटका गे, ना वो। देखा बस तो भाई चाल है, देखा फिर गलत बता भला। भाई बोले चुप ले जा रहा किस, आए इधर टूटते फूटते काकर जाथे बेटा। चेपटे मत तो है। चेपटे का तो मोर दादा घर के गुंडी हे बेटा, एक ठन ओकर निशानी रहिस हे। तोर दादा घर के गुंडी हे ना? तोर दादा घर के गुंडी हे ना? ले। हाय, देखा तो से, अब कैसे पटका ते लावर फोटो पर के। अरे, हो नहीं ना। एक मिनट, मोला बोले दे, बहुत टाइम के बोला सकता है। बिना मतलब के मगरमच्छ के आंसू मत निकाल, समझे? आंसू के पता नहीं है। देख तो भाई, चाल अपन मगर में देखा, आगे भगवान, एक फटे स्पीकर ला कोनो बंद करवा, हे भगवान, ला उठा ले, मजाक। अरे, चुप रही ना बाबू। ए, धर तो गुंडी ला। ए, चुप रही, बंद नहीं रहा। दिन में अलग खाओ कर ले, अब जब मैं अलग खा चालू करूँ, तो फूटी कौड़ी नहीं दो। हाँ, सोच ले, फूटी कौड़ी नहीं दो। हाँ, ऐसा। ए, सुन तो, सुन तो। अरे, ये साले का होगे, का होगे, का होगे? देख ना, मोर दादा घर के एक ठन निशानी बचे रहिस, तेला पटक पटक के तोड़ डालिस। ए, तोर दादा घर के? हाँ। ते तोर दादा घर के ते धर के ला रहे ना, मैं चुप था। एक कन, मैं चंदवा घर डाल ले, थोड़ा आत हूँ, थोड़ा मिल के, काबर मोरो एक झन बहिनी अब वो बात नहीं बतला रहे हो, हाँ। तो थोड़ा से ओकर से मिल के आना मोला जरूरी है। ओकर से मिलबे में तो बहू बेटा के हिसाब करने में बता दे तो। ले, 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 मैं समझा बुझा के पहले मिल के आना भाई बहू बेटा, बहू बेटा कर दो तुम्हारे मोर दादा घर के एक ठन निशानी रहिस, दाई मोर दादा दे रहिस कतका प्यार से। बैठा, बैठा, चलो घर तरफ। ले ना एक ठन। चलो, चलो। अरे बैठो नहीं कर थोड़ा। ले बताओ। अउ सब बढ़िया, बढ़िया? हाँ। तुमन काय संझौती के बेरा म आवत हव? अरे हव भाई, महूँ एक ठन बातचीत ला लेके आए रहेंव भाई। कइसे, बताहा? अब मोर बहिनी हा जो भी कारण होइस होही, बुरा मत मानहू भाई। हाँ, हाँ। तो गांव में मोरे घर जाके बइठ गे हे। हाँ, हाँ। अब पारा परोस के मन हा, मोहल्ला गली के मन, गांव भर के मन हा दू ठन ठोकर मारत हे। अउ मेन जड़ काय हे तेकर बारे में जानकारी वगैरह कोई चीज नहीं हे। एकर बहिनी बइठे हे, तेकर कमई खाही, त धमई खाही कि आसपास के सब एरिया के मन गोठियात बतात रहिथे। सुन ना। हाँ, हाँ, वो अच्छा नहीं लगे, तो कइसनो करके समझा बुझा के हाँ, अइसे करना सगा आप मन के, हाँ, हाँ, भाई कर। हाँ। तैं है ना, अभी जा, हाँ। मैं टूरा ल ना समझा के सुबह आवत हूँ। अइसे का? हाँ। चलो भाई, ठीक हे तब। ठीक हे। ले ना, वही जब लगे ना, सुन ना, हाँ। अपन बहिनी ल समझा देबे। हाँ। एकर झगड़ा का हे? हाँ। वो हा समझाबो ना, उहें मैं लाइक आत हूँ, सब मिलजुल के समझाबो ना, हाँ। तब काम ह बनही सगा। अइसे का? हाँ। तो दमाद बाबू ला हाँ, लेके मैं साथ लेके में आऊँ। हाँ। ले चलो, ठीक हे ना? ले ना, वही लगे चली थे। ले। यही काले पलागी करना था। ठीक। ले मैं निकला। घर चला ना, रात ले, अरे भाई के भाई के ले भाई। हाँ, ले चल। अरे सुन, संझा कहाँ तक जात हस रे? सुन, कल सुबह, अभी तक जा, सुबह कल तोर बाई ला जाबो भाई। ए, काला कहे का? सुन, का बोला था? का हे, सब उहें तैं कइसे करथस, वो कइसे करथे, उहें जाए के बाद पता चलही। कल सुबह जाबो, अभी तैं जा, सुबह उठ के कल जाबो, ठीक हे? सुबह हाँ, घर पहुँच जाबो, ठीक हे? हाँ। हाँ, चल, ठीक, जल्दी आबे। डाल दिन है सब जन का। चल उतर, उतर, उतर। सुन ना, जो समझाए हैं तेला समझबे। हाँ, ठीक हे? हाँ। चल, चल अंदर। ए, कोन हवा काजी? आय? चलो। अरे, खुश रहो बेटा, खुश रहो। बैठो, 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 बैठो। ले बैठो, बैठो। बैठो। बैठो, बैठो, बैठ जाओ। मैं अइसे कहत रहेंव बहिनी कि देख बहुरिया, तुमन का हे, लड़ाई झगड़ा तुंहर का हे, तेला बताओ मोला। हैं? तैं मान ले कोनो कुछु बात करथे, तैं शक करथस, ये कुछु बात करथे, ये शक करथे, अइसना में घर ह तुंहर नहीं चले। मैं देखत हंव, घर में रहे तो रात दिन तो झगड़ा ला। तो सुनेव जी, भैया? हाँ, सुनत हूँ भाई, सुनत हूँ। तो का हे, तुमन इमन ला समझाओ बने। यही एकर झगड़ा त अपन बहिनी समझाओ, अपन भाई समझात रहे हंव। एक दूसर पर भरोसा करही, त एकर जिंदगी ह चलही। सही कहा तो भैया तुमन ह। अउ नहीं तो रात दिन ओकर मार खाही, ओकर गुदा खाही, ओकर लात खाही, तब इमन जब तक इसने करके के जिंदगी ह फिसल जाही, खिसल जाही। तो अभी समय हे, तो समझा अपन बहिनी ला, मैं अपन भाई ला समझा रहे हूँ। कोई ऊपर शक थोड़ी करबे रे, कोई फोन बात करे तो स्वतंत्र हे का, बात करे, कुछ करे, कोनो रिश्तेदार के फोन आए, सहेली के फोन आ जाथे, हैं? नहीं करो भैया, शक नहीं करो गा। हो गए, देखो, देखो, समझा। सही चीज हे। अब देख बहिनी, मैं कहूँ बतलात हूँ, अरे परिवार समाज में रहिबे, एक आध बात होए लगथे, उही में होए लगथे, उही में मिले लगथे। जो भी बात हे, घर तक के बात घरे तक के सीमित रखो, मिलजुल के रहो, बढ़िया खाओ कमाओ, ऐश पानी बढ़िया करो। तो तैं हमन लेगे बर आएन, जाबे बहुरिया? सुन भैया, हाँ। ये मोर पर भरम भूत नहीं करी, मोर सहेली हे, मोर परिवार मन के फोन आथे, सुघर गोठियाही, सुने रहिबो त मैं जाहूँ। बहुत अच्छा बात। कइसे रे, कुछ शक थोड़ी करबे, भरम भूत थोड़ी करबे? मैं कुछ नहीं कर रहा हूँ। मारपीट थोड़ी लगाबे? नहीं लगाऊँ। नहीं लगा ना। हाँ। देख बाबू, मैं आए हँव दे, मोर नाम से भेजा थे। अउ दूसरइया मैं नहीं आऊँ। अउ तहूँ सुन ले बहुरिया। हाँ। तुम्हारा जिंदगी चलाना हे एक दूसर से, एक दूसर पर भरोसा करा, तुम्हारा जिंदगी चलेगी। अब सुन ना जी, हमन ला बिदा दे दे तो अब रहा तो बात ला सुन ले ना। हाँ। अब यहू अपन गलती जो भी बात हे एहसास कर लिस। हाँ। आप मन के भाई से भी जो होत रहिस बातचीत वो भी हे, हाँ। अपन आप ला एहसास कर लिस। अब ये देख बढ़िया मिलजुल के भाई जाही आही। अउ इमे काय बात हे तेमे अभी जागन करके बोल दो, ये सब चीज अच्छी नहीं लगी। हाँ। अरे दादा, अब बातचीत तो सब फाइनल हो गए, हाँ। तो चार पार रात ला रुक जाओ, तहने खा पी खुआ के आहू जाओ। जैसे तुम्हारी इच्छा। हाँ, चलो, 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 घर जा बेटी, खाना वाना निकाल चलो, चलो। जा। हाँ। चल, लेकिन घूम के आते हैं, दोनों जन एक चल, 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 जा।